अस्सलाम वालेकुम। वर्ल्ड वाइज डिजिटल से मैं हूं तारक जमाल। साबिक सदर आसिफ अली जरदारी ने आज बलूचिस्तान में बहुत बड़े बड़े सियासी छक्के चौके मारे हैं और वहां उन्होंने यौम तासीस मनाया पीपल्स पार्टी का। दौरा के दौरान उन्होंने वहां एक ऐसा हैरान कुन दावा कर डाला जो सुनकर सब हैरान रह गए। उन्होंने दो टोक अल्फाज में कहा कि पाकिस्तान के आइंदा वजीर आजम कम उम्र तरीन बिलावल भुट्टो जरदारी होंगे, जबकि ऐसे हालात में हर तरफ यही जबान ज़दे आम है कि मियां नवाज शरीफ चौथी बार वजीर आजम नजर आ रहे हैं और कामयाबियां उनको मिल रही हैं। पीपल्स पार्टी का 56वां यौम तासीस आज मुल्क भर में मनाया गया। पीपल्स पार्टी की बुनियाद 30 नवंबर 1967 को पीपल्स पार्टी के बानी चेयरमैन जुल्फ़िकार अली भुट्टो ने रखी थी। आज पीपल्स पार्टी की क़यादत का रुख बलूचिस्तान रहा, जहां उन्होंने यौम तासीस की मरकजी तकरीब की और वहां जलसा आम से खिताब किया। इस सारी सूरत हाल पर बात करेंगे। मेरे साथ स्टूडियो में मौजूद है सीनियर साफ़ी, सीनियर तजियाकार रहमान भुट्टा साहब। नाज़रीन, आपसे दरख्वास्त है कि हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकॉन के बटन को जरूर दबाएं ताकि हमारी वीडियोस बर वक्त आप तक पहुंचती रहें। जी भुट्टा साहब, ऐसे हालात में जब नवाज शरीफ की कामयाबियों के हवाले से कोई चीज ढकी छुपी नहीं है, साबिक सदर आसिफ जरदारी ने बिलावल भुट्टो जरदारी को मुल्क का आइंदा कम उम्र तरीन वजीर आजम बना डाला, ये आपकी समझ में आती है कोई बात? जी देखें जी, आसिफ अली जरदारी साहब जो हैं वो एक मंजे सियासतदान हैं, लेकिन उनके इस हवाले से जो बयान है, तो जो हालात इस वक्त चल रहे हैं मुल्क के, उसमें तो जो है वो इस वक्त वजीर आजम जो हैं वो चौथी बार नवाज शरीफ ही नजर आ रहे हैं। दूसरी तरफ ये भी बताएं कि आज के जो जलसे में जरदारी साहब ने फरमाया है कि बिलावल भुट्टो ने अपनी शनाख्त बना ली है, उनकी तरबियत की जा रही है और इस हवाले से उनकी अभी ट्रेनिंग की जरूरत है। नहीं, उन्होंने साफ कहा है कि हम वजीर आजम कम उम्र तरीन होंगे और उनको ट्रेनिंग देंगे, उनकी तरबियत करेंगे। आप क्या समझते हैं ये मुल्क इस वक्त तजर्बात के लिए है? जो हालात चल रहे हैं आप देखें, अभी तो जो पिछला वजीर आजम लाया गया था वो आपके सामने है कि मुल्क इस वक्त माशी जिस तरह बहरान में फंस चुका है, ये हालात आपको नजर आते हैं कि ये एक तरबियत गाह है, ये एक ट्रेनिंग गाह है मुल्क नहीं। अब जो मामलात हैं वो बहुत संजीदगी की तरफ जाने चाहिए ताकि इस मुल्क को जिन हालात में इस वक्त मुल्क फंसा हुआ है, माशियत तबाह हो चुकी है, तो आप समझते हैं कि कम सम जो वजीर आजम है वो बनाए जाएं और मुल्क के हालात आगे से भी और उनको सीधा ट्रेनिंग भी दी जाए, जीत जाए। ये भुट्टा साहब ये चले, उन्होंने तो दावा कर डाला, क्या इसका कोई इम्कान आपको नजर आता है? जी, इस वक्त जो सियासी सूरत हाल है देख लें कि इस वक्त जो है वो मियां मोहम्मद नवाज शरीफ के हवाले से जो नजर आ रहा है, नून लीग के हवाले से भी, तो वो इस वक्त पूरे मुल्क के उन्होंने दौरे कर लिए हैं। पूरे मुल्क में उनके मामला देखे, सिंध में भी आपको नजर आ रहा है MQM के साथ उनके मामलात जो है वो तय हो चुके हैं। उसके अलावा GDA के साथ भी चल रहे हैं, JUIF जो फजलुर रहमान है उनके साथ भी चल रहे हैं। और इसके अलावा आप खैबर पख्तूनख्वा में भी देखें, वहां पे भी उन्होंने जो पुराने मुस्लिम लीग के रहनुमा थे, पार्लियामेंटेरियन थे, उनके साथ भी इनके मामला तय हो चुके हैं। ये बिलावल भुट्टो जरदारी साहब के हवाले से पहले भी खबरें आई और उनके बयानात भी आए, उनको सियासी बाबों से बहुत इख्लाफात है। तो आज यौम तासीस की तकरीब में खिताब करते हुए बिलावल साहब ने एक दफा फिर कह दिया कि मुल्क में नई सोच और नई तर्ज सियासत की जरूरत है। ये आपके ख्याल में तजर्बाकार लोगों से बिलावल साहब क्यों चिढ़ रहे हैं? असल बात यह है कि जो हालात इस वक्त चल रहे हैं वो आप समझ रहे हैं कि बिलावल भुट्टो जरदारी जो हैं वो तो अपने बाबों के हवाले से काफी परेशान नजर आ रहे हैं। वर्कर कन्वेंशन में भी देख लें, उन्होंने बाबों का जिक्र किया। उन सियासी बाबों के हवाले से उन्होंने अपने वालिद मोहतरम, जिन्हें सियासत का एक बेताज बादशाह माना जाता है,
انہوں نے بھی کہا کہ آصف علی زرداری صاحب جو ہے وہ گھر میں ان کے معاملات کچھ اور ہو سکتے ہیں لیکن باہر معاملات کچھ اور ہیں. لیکن آج جو ہے آصف علی زرداری صاحب نے یہ ثابت کر دیا کہ انہوں نے آج بلوچستان میں اپنی پگڑی اتار کر جلسے میں انہوں نے بلاول بھٹو زرداری کے سر پر رکھ دی. یہ دیکھیں یہ کیسا امیج ہے. لیکن ان کے جو انٹرویوز بھی چلے ہیں ان میں بھی جو ہے آصف علی زرداری صاحب کے حوالے سے کہ جناب ابھی بلاول بھٹو صاحب ٹریننگ میں ہیں, ابھی بلاول بھٹو صاحب کی تربیت ضروری ہے. تو ایک طرف انہوں نے بڑے ہونے کا ایک اہم کردار ادا کر دیا آصف علی زرداری صاحب نے آج پھر, اور جو بلوچستان میں ہوا ہے, جو سٹارٹ لیا ہے آصف علی زرداری صاحب نے, وہ آپ ڈیٹیل ہم بتائیں گے آپ کو. یہ آپ بھٹا صاحب یہ فرمائیے گا کہ نواز شریف صاحب نے دورہ کیا اور بلوچستان میں کئی اہم شخصیات کو, بلوچ رہنماؤں کو مسلم لیگ نون میں شامل کیا اور کئی اتحادی بنے, تو اس کا جواب آج زرداری صاحب نے بھی دے ڈالا. زرداری صاحب نے بھی کئی بلوچ رہنماؤں سے ملاقاتیں کی اور ملاقاتیں ان کی کامیاب رہیں. اس پہ آپ تھوڑا سا تفصیل بتائیں. جی اب دیکھیں نا, آپ بالکل مائنس تو نہیں نہ کر سکتے آصف علی زرداری صاحب. تو آپ سمجھتے ہیں زرداری صاحب نے اچھا جواب دیا ہے؟ جناب اب جواب دینا شروع کیا ہے. اچھا ابھی یہ سٹارٹ ہے, مزید بھی جواب آئیں گے. دیکھیں جی آج جو انہوں نے جواب دیا وہاں پہ کہ با پارٹی کے مختلف جو رہنما تھے, بلوچ رہنما, نواز شریف کی ان کے ساتھ ملاقات آپ کے سامنے ہے. اب دیکھیں کہ ایسی ملاقاتیں کہ اب آصف علی زرداری صاحب جب بلوچستان پہنچے ہیں تو انہوں نے BNP بلوچستان نیشنل پارٹی کے, PTI کے اور نون لیگ کے جو ہیں وہ رکن قومی اسمبلی اور رکن صوبائی اسمبلی اور دیگر ایسے رہنماؤں سے ملاقات کی, اور انہوں نے باقاعدہ آج شمولیت اختیار کر لی, جن میں سابق وزیر ہے سرفراز ڈمکی, اور ان کے ساتھ ہے وہ بھی صوبائی وزیر ہے نصیب اللہ مری صاحب, ولی خان ازکزئی, علاؤ الدین کاکڑ, میر بیار ڈمکی, لیاقت لہری. یہ دیکھیں وہ دیگر جو ہیں ان کے ساتھی وہ جو ہیں وہ پیپلز پارٹی میں انہوں نے شمولیت اختیار کر لی ہے. اور اس کے علاوہ جو ہے آصف علی زرداری صاحب نے جو مین بلوچستان کے رہنما ہیں وہ ان کے ہمراہ تھے اس وقت. ظاہر ہے بلوچ سرداروں کے اپنے اپنے علاقے ہیں, وہاں تو جو الیکٹیبلز ہیں وہی اپنا وزن رکھتے ہیں. ناظرین, جیسا کہ آپ کو دورہ بلوچستان کے حوالے سے بھٹا صاحب بتا رہے تھے, آج پیپلز پارٹی کا یوم تاسیس تھا اور پیپلز پارٹی نے ملک بھر میں اپنے تقریبات منعقد کی. لاہور میں بھی تقریب ہوئی, لیکن آج ان کا فوکس بلوچستان رہا. اس کے ساتھ ہی اجازت دیں, اللہ حافظ.